presented by Famous Music. लगातार चिकन आइल कमन डबल टिक खाइलू हो डबल टिक खाइलू हो डबल सच्चे रहा तोहरा कुर्ती में बढ़ता वे फुरती कौना से भेंट कैलू हा तोहरा कुर्ती में बढ़ता वे फुरती कौना से सेट कैलू हा लगातार चिकन आइल कौन टबलेट खैलू हा लगातार चिकन आइल कौन टबलेट खैलू हा कुर्ती में बाबे बारा फुरती तोहरा कुर्ती में बढ़ता वे फुरती कौना से भेंट कैलू हा तोहरा कुर्ती में बढ़ता वे फुरती कौना से सेट कैलू हा सच्चे रहा चढ़ली जवानी पानी चुए ठोपे ठोप हो कमन के लगावा सटावलू हटे पहो कुल जब नाच दलवे नाना दो चढ़ली जवानी पानी चुए ठोपे ठोप हो कमन के लगावा सटावलू हटे पहो पहिले रलू लड़वाइल अब रेल भइलू हो पहिले रलू लड़वाइल अब रेल भइलू हो तोहरा रोआ से छोड़ता चोआ तोहरा रोआ से छोड़ता चोआ कौना से सेट कैलू हा तोहरा रोआ से छोड़ता चोआ कौना से भेंट कैलू हा ए ननदो का कैलू हो सच्चे रहा जानतानी ननद तोहार सब खेला कैसे अकेले घूमे जात रहलू मेला जानतानी ननद तोहार सब खेला कैसे अकेले घूमे जात रहलू मेला रहे जवन जेटी कोरा अब सौसे आम भइल हो रहे जवन जेटी कोरा अब सौसे आम भइल हो रसीना पदार्थ के बचिन्हा ए मानो तो का कैलू हो रसीना पदार्थ के बचिन्हा कौना से भेंट कैलू हा तोहर रसीना से चुए पसीना कौना से भेंट कैलू हा लगातार चिकन आइल कौन टबलेट खैलू हा लगातार चिकन आइल कौन टबलेट खैलू हा तोहरा कुर्ती में बाबे बड़ा फुरती कौना से भेंट कैलू हा तोहरा कुर्ती में बढ़ल जाता फुरती कौना से सेट कैलू हा तोहरा कुर्ती में बाबे बड़ा फुरती कौना से भेंट कैलू हा presented by Famous Music. जखमी जितेंद्र त गइल बाड़े पूना अभिषेक कुंदन बेचेले झुनझुना गुडू रॉक से लेवे टबलेट गइलू हो गुडू रॉक से लेवे टबलेट गइलू हो तोहरा
देहिया बावे सनाइल तोहर देहिया बावे लसराइल कौना से भेंट कैलू हा तोहर देहिया बावे लसराइल कौना से सेट कैलू हा तोहर हालत बुरा बा भइल कौना से भेंट कैलू हा तोहर देहिया बावे लसराइल कौना से सेट